का हो जात कि जैसे हम जैसे रड़ुआ हों। है तो बात ही अलग है। बोलो। ऐसी बिटियां हों। कैसी? साल भर में इनके घर वाले मायके नहीं आउन देत हों। अच्छा। हम जैसे रड़ुआ ताक लगा रहे कि सावन को तो लौटे ही लौटे। बस तुमन के लाने काम का है जो ही है। सावन को तो आई आए, अगर पोर लीपे तो की चोंद तो ही देख ले साल भर में। बिल्कुल। और कतने पहले की खबरें कर ले, कैसे हमन पढ़वे जाते। जो ही तो करो, तुमने करो का है? और का, कैसी आईपीसी में घुस जाते, जब बे सीकर घुस जाते। और का, बहुत सारी खबरें हैं जो पुराने यार मिल जाए। हम जाके भी तुम्हारी में घुसते अकेले, सीकर। हाँ, सो लड़का खबर करत के कैसे सीकर पड़ जाते हमें। हाँ। दिन दिन भर बैठे रहते हो जी, आउत नहीं हती थी। जा बताओ, तुम के चोंदे देख लें तनक, साता पड़ जा जी में। साता? हाँ। हम जाए के रहे के तार जे उमाय पड़ जे फिर तो। ऐसे लगे चार से पुतले चढ़ गई हूँ। अच्छा। और का? फिर भी खबरें आवती कि हे भगवान, बैठे रहे से घूंटे टूटे, आई नहीं सो। और का, बैठे बैठे घूंटे टूट जाते कि रानी आवाउत, आवाउत। भरी दोपहरी लाल पिसाई में पिसी में घुसे रहते। फिर इनकी भांवरें पर गई, जे और चली गई पने पने सासरे। अब साल भर से जे नहीं दिखानी, अब लग गो सावन, अब आए इनके भज्जा लुआ लुआ के मायके में। और का, देखो अब। हाँ, भज्जा को राखी बांधे तो आई। अरे हाले फूले फिर रहे रड़ुआ, फुल तैयारी है। और अब तो रानी लौटे लौटे मायके, भज्जा को राखी बांध। अच्छा, तुम्हारे ख्वाब ही बने रहने, कब हम पूरे नहीं होने। अरे तो कम दर्शन तो होंगे। हैं? दिव्य दर्शन नहीं होते। बे कर कर के मर जो दर्शन अकेले। ते मने काय को साल 6 महीना और जी ले। आओ। अरे हाले फूले फिर रहे रड़ुआ, फुल तैयारी है। रड़ुआ सोचिया रहो कि लुक्का की बा बेन अब तो आवे बारी है। हाँ, कल लगाओ तो रे लुक्का लुआवे, अब रड़ुआ रड़ुआ बतिया रे। कल लगाओ तो लुक्का लुआवे, 4 बजे तक आओ जात हो। लुक्का। हाँ। अरे हाले फूले फिर रहे रड़ुआ, फुल तैयारी है। और लुक्का की बा बेन अब तो आवे बारी है। सो महीना आगो सावन को, हैं? के महीना आगो सावन को, सो अब सब होने। कि महीना आगो सावन को, के सब होने अपने मन को। महीना आगो सावन को, के सब होने अपने मन को। बिल्कुल, बिल्कुल सही बात छोटू, सही बात। जिसे देख मेरा दिल धड़का, जय हो। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जय हो सावन का महीना। जन्नत का वो हूर नहीं मेरे कॉलेज का, एक लड़का है। कछु बिटियां भी फरफरात रह, साल भर से दुष्ट की मायके नहीं जा पाए। हम अरविंद फरफरा रहो जी। और हम नहीं फड़फड़ात तो मैं फड़फड़ात। हैं? अक्सर 100 में से 90% लड़का मरत जात हैं फांसी लगा के। हाँ, मरत है, मरत है। लेकिन कछु बिटियां भी सासरे में तरसती के रामदेव पुलिया पे बैठो होचे, बेचारो देख रहो होचे कि कबे आओ। हाँ। और का रामदेव जैसी रात के 8 बजे तुझे बेचारो सो जा, तुझे गुड़ मड़िया। काई? अरे जितना लुक्का आए लवा के, उतना बैठबू द्वारे। सोच लेबू कि हाँ, कल्लो आवेगो, आज बढ़िया पटिया मटिया, बढ़िया दाढ़ी माढ़ी शेव मेव करा के बढ़िया अच्छे बैठने पूरे में। अच्छा। अरे जितना लुक्का आए लवा के, उतना बैठबू द्वारे में। अच्छा। और जैसी पिछली साल करो तो ऊसई करबू इसारे। लेकिन तो मैं कछु नहीं कह पाऊँ, ऐसे ही देखत रहने। कन्ने की खो है? तो वही तो कह रहे हैं। बहुत करो पहले। कछु नहीं करो, फालतू की बातें कर रहे हैं। का है? सुनो। कर तो पाने नहीं है, ऐसा मोई से कह लो। मोई से कह लो। अतनक बकम लत के हाँ। खबर तो आ जाए कि जाया हमारी कॉलेज की लड़की। हाँ, सही है। और का? काय? अब लड़ू का सोच, भाई सोच यार लड़ू का, कि जैसे ही रानी वो अपने दौरे में हो करे, सो रानी ऐसे करे चे मैं, पने और, पने वैसे नहीं करे, और का, हेलो, तई में साता पर। हाँ, हाँ। हाँ? ओतई में कच्चे। आ गए, हो, आ गए। और का? आजकल के लड़का, अच्छी सास ने सुनो तो मूड़ धर के बाद में पाँव। आ गई बहन, हाँ, आ गई। हाँ। और का? काय? बा मुँह मटकावे, मटकावे। बा मुस्की मारे सो मुस्कावे। और अरे अपने पीछे अबे छरीना। और का? का हेमंत? हेमंत की कहो? हेमंत। ऊखो तो बड़ा सा लगी रहत। ज्यादा सही कह रहे, वे सही में लगी आशा। कि अपने पीछे अबे छरी है, न मोड़ी मोड़न बारी है। और का, 2 साल रही सासरे में, अबे लेकिन अपने पीछे छरी है वा। काय? अरे अपने पीछे अबे छरी ना, मोड़ी मोड़न बारी है। लुक्का की जा बेन तो अब तो आवे बारी है। कि महीना आ गओ सावन को, तो सब होने अपने मन को। लेकिन सुनो, तुम तो मरे जा रहे थे, वो काहे? वो काहे से मर रहे तुम? सुनो, काहे? आखिरी बात और सुनो। सुनाओ। सुनो रामदेवी। बोलो। भाई रड़गुन की सोच है। कछु होए चाहे नहीं होए, लेकिन मन में भी गलत कि भाई कैसे काय के रसगुल्ला फूट रहे। ऐसे सोच रहे रड़ुआ कि दमीरन उगे अपने घर में, डर ना दद्दा बाई को। ओ अपन सबई जन एक एक डिब्बा ल्याबू उगे मिठाई को। डिब्बा मिठाई को ले चल। और रानी। बिल्कुल। बा जो मांगे सो दे देने, और काऊ से ना कहने। अरे लेगा ना थारी तकी काऊ ने, ऊमें इतनी होशियारी है। कहन लए बहुत होशियार है रानी। बहुत ज्यादा। कहन लए कोऊ नहीं देख पाउत ऊ लड़का ना ठाड़ी। अच्छा। हाँ। और लुक्का की बा बेन अब तो आवे वारी है कि महीना आगो सावन को, कि सब होने अपने मन को। और देखो, बेचारे रड़ुआ सोच रहे, अरे कभऊ न मानी बुरई काऊ की, अपनो दुख सुख झेलत है, और पने द्वार में तखत अपन खों रोज चपेटा खेलत है। कहन लए चपेटन को बहानो लेके पने द्वारे में बैठ जात, अपन वहाँ तकत रहे। अच्छा। उत्तई में साथ। अरे ऐसी गांव में, ऐसी गांव में कोनो है नैया, निगतन में लेवे लचकैया। शशि घाई। अरे सिपू ईसर ने कैसी सांस कैसी ढारी है, और लुक्का की बा बेन अब तो आवे बारी है कि महीना आगो सावन को, कि अब होने अपने मन को। Hello, hello. लेकिन हम जा कह रहे, हाँ, कि तुम कह रहे कि लुक्का की